बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलिहि व सहबिहि अजमईन। अस्सलामु अलैकुम। मगे साफ गाँव महासिंता देहास फंसबीस जोन दे हतर अदि फाहे या बारे रशुन्ना मुस्तसा तकुन्ना मदनी जमिया जमात तकुन वडागन तिब्बे एम्मे अबे फुन्ना मरहबा दन्नो रक्कातरी अदि देमेट्टने गोतेग्गा खुनी मैनेज कुरमा की थिमावश रक्कातरी कुमा आम सिहत रक्कातरी कुरमा कुम्मेहं कुरंजे कमे इगतुम रक्कातरी साफ ताहिर माहौलेग्गा दिरियुमा की अवगन में एम्मेंगे वेस हग्गे नमेस ಈ ಮಕ್ಸದ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರವೇನಿ ಅಳಗೊಂಮೆಂ ಎಮ್ಮೆಂ ಮಿಕಮುಗ ಫರ್ದಿ ಜಿಮ್ಮಾನ್ ನಗ ಗುಳಿಗೆಂ ಕುರಂಜೆ ಮಸಕ್ಕೆ ಕೊಗ್ಗೆ ನಿಯದು ಹದ್ದುಮ್ಮತಿ ಗಮುಗ ಫೆಶಿಗೆ ಮಿದ ಮಗೆ ಸಾಫ್ ರಾಜ್ಯ ಗೌಮಿ ಮಹಾಸಿಂತಾಗ ಮಕ್ಸದಕಿ ಮಿಫದೈ ಮಸಕ್ಕೆ ಕುರುಮುಗ ಮಗು ಫೈಕುರುಂ ಈ ಮಹಾಸಿಂತಾಗ ಎಮ್ಮೆ ಹಾಸ ಎಕ್ಕಮಕಿ ಎಂ ಅಮಾಜಕ ವಾಸಿಲುಮು ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ಎಕಿ ಇದಾರಾತಕುಗೆ ಬೇಫುಂ ಈ ಬದ್ದಲುಮುಗ ಬಾಯರಿ ವಡಾಗೆನ್ ದೆವ್ವು ಈ ಬದ್ದಲುಮುಗ ಬಾಯರುಮ ಖುನಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಗೆ ಮಸಕತುಗ ಅಮಲಿ ಗೊತ್ತು ಮಸಕೆ ಕುರವ ಬೇಫ್ರುನ್ನ ದಾಯಿರಾಗೆ ಫನ್ನಿ ತಜ್ರಬಾಕಾರುಂ ಎ ಬೇಫ್ರುಂಗೆ ಅಘುರಿ ವಗುತ್ ಮಿಕಮಂ ಹುಸ್ಕೊದ್ದೆವ್ವ ವಡಾಗೆನ್ ದೆವ್ವುಮಕಿ ಖುನಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಇತುರಂ ಹರದನಾ ಕುರುಮ ತಿಯ ಫರಾತ್ತಕುನ್ ದೆವ್ವ ಅಹಮ್ಮಿಯತಕಂ ಈಗೆಂದ ಕಮೆ ಕುಂಜ ವಸೀಲೆ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಗೆ ದಾಯಿರಾ ತರಗ್ಗಿ ಕುರಿಯರಾಣಿ ತಿಯ ಎಮ್ಮೆ ಬೇಫ್ರುಂಗೆ ಬಾಯರುಮ ಎಬ್ಬಾರದು ಮಾಯಕು ಈ ಬದ್ದಲುಮುಗ ಬಾಯಿರುವ ಕೊಮ್ಮೆ ಫರಾತಕಿ ಎಫರಾತೆ ಅದಾಕುರ ದೌರಾ ನುಲಾ ಕುನಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಮುಗೆ ನಿಜಾಮ್ ಫುರಿಹಮನುವಾನೆ ಪದ ಮುಹಿಮ್ ರೋಲೆಂ ಅದಾಕುರವ್ವ ಫರಾತಕೆ ಮಿಗೊತ್ತು ಸಿಯಾಸತ್ತ ಕಂಡಾಳ ಫರಾತಕ ಕುನಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರುಮುಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕತುಗ ಉಳುವ ಏಕಿ ಫರಾತಕ ಅದಿ ಜಮಿಯಾ ಜಮಾಯತ್ತ ಈ ಬದ್ದಲುಮುಗ ಬಾಯಿರುಮಕಿ ಈ ಬದ್ದಲುಮು ಇತರ ಮುಸ್ಸಂದಿಗೆನ್ ದಾನ ಕಮಕ್ಕಮುಗ ಅಳಗೊಂಡು ದೆಕೆ रक्कातरी अदि देमेट्टने गोतेग्गा कुन्या वसीले मैनेज कुरमकी रईस जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ सरकारम वर बोडु इसकमे देव्वा कमे मिगोतुम मि सरकार गे प्रथम साध हफ्ता तेरेगा कुन्या वसीले मैनेज कुरमगे गाँवी प्रोग्राम मगे साफ राज्य एकुलाला तंफीज कुरमगे अमली मसके वनी फशाफ यदा हमें राज्य के सतेक 30 हर रशेगा खुनी मैनेज कुरमगे इंफ्रास्ट्रक्चर तरक्की कुरमा सरकार हिसाब कुंफनितक बैंक अमली कुंफनितकुंदनी मसके कुरम कुनी मैनेज कुरा मरकज तो के मसके निमेंवा इरा इतंतन बेनुवा इक्विपमेंट फोर कोदिनो मसके वेस अळगुने मिहार वनी फशाफ इराद कुरेविया मि मसके निमे राज्य मीहुन दिरोले कुम्मे रशगावेस इरशका एकशेन एम्मे जमानी कुनी मैनेज कुरमगे निजाम गायम को एक फायदा नफा रयीतुन्न दिबिगेंदाने मी महासिंता अळगुने बाबम मिदनी वर्ल्ड बैंक एहिगा हिंगा मोल्डिस क्लीन एनवायरनमेंट प्रोजेक्ट गे दशुं ई प्रोजेक्ट मी नवंबर मह नेल नियमवनी हमजेफा ई प्रोजेक्ट गे मुद्दतुगा मी प्रोजेक्ट गे दशुं राज्य गे कुनी मैनेज कुरुमे मसल हल्लु कुरुम गिनगुण मसक्कतके वनी कोफ्फा मी फुर्सतुगा मी प्रोजेक्ट गे मसक्कतुगा एकी मरहलागा एकी मुद्दतुगा हरकातरी एम्मेहा फरातक अळगनुगे शुक्र दन्ना अळगनुगे उम्मीदकी मी प्रोजेक्ट कोफ्फावा मसक्कत देमेट्टने गोतेग्गा कुरिय गेंद्यु अदि मी प्रोजेक्ट लिफावा फिदालतकुन राज्य कुन्या वसीलत मैनेज कुरुंगे मसक्कत इतुर हरदना कुरुं अळगनुगे उम्मीदकी मी महासिंता की तिया एम्मेहा बेफोन्ना वेस मुहिम मालूमातके फोर कोद्दे अदि कुनी मैनेज कुरुंगे मसक्कें हरदना कुरुमा इतुरु हिव्वरे दिविगेंदाने बद्दलोम कव्वु निम्मादु मुकुरि मि महासिंता मिहा फुरिहमा इंतजाम कुरुमगा एकिगग्गतुं वर बुरको हरकातरी म्यूजारागे एम्मेहा मोज़फुनशा मियतुरुगे एकी मोस्ससातोगे बेफोन वर हास शुक्र दन्नो अळगनुगे दुआयकी रक्कातरी अदि देमेहेट्टनी गोतेग्गा कुन्या वसीलत मैनेज कुरुमशा थिमावशी हिमायक्को रक्कातरी कुरुमा अळगुन्में एम्में गुलिगे मिकुरा मसक्कतुगा कामयाबी आय कुरियरुं मांगल्लाह मिंबर कुरबुं अस्सलामु अलैकुम।